खेसारी लाल। खेसारी लाल साला 2 दिन वीडियो नहीं बनाए तो खेसारी लाल बॉलीवुड में चला गया रे। भोजपुरी फिल्म है। भोजपुरी फिल्म है, भोजपुरी फिल्म। हाँ तो भैया का हाल बा, जिसका था हमें इंतजार वो घड़ी आ गई आरंगे बसंती का टीजर आ गई। माफ करे, बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो। हाँ तो भैया रंडे बसंती सॉरी रंगदे बसंती के टीजर आ चुकल बा। आ टीजर के शुरुआत भइल बा एगो शानदार डायलॉग से। अंग अंग तड़फड़ा के कर रहा है तांडवम। आज तक तू लोग एनिमल, सलार, केजीएफ ई सब फिल्म के एक्शन देख लो लोग, लेकिन आज हम तार लोग के दिखाओ तानी रंगदे बसंती के एक्शन। मंदिर के घंटा से गुंडा सन के अंडा फोड़ देले वाला खेसारी भैया। अरे गलत न समझ लोग मर्दे, हम गुंडा सन के खोपड़ी वाला अंडा के बात करता नहीं, खोपड़ी वाला अंडा। झूठ बोल रहा है। तो मजाक मस्ती दूर करे के अब फिल्म के बारे में भी कुछ जान लेवे के। क्या बात है, चलिए शुरू करते हैं। अगर तू लोग इंतजार करत लोग कि भोजपुरी में भी साउथ ऐसा फिल्म बनो, तब खेसारी लाल यादव लेके आ चुकल बारन रंगदे बसंती। अगर तू लोग भोजपुरी में हेलीकॉप्टर, टैंक, गाड़ी फाट गए है, उड़ गए, ई सब देखे के चाहत लोग, तब खेसारी लाल यादव लेके आ चुकल बारन रंगदे बसंती। इतना ही ना, अगर तू लोग ई सोचत लोग कि भोजपुरी में एगो बहुत ही बड़ा लेवल के फिल्म है जो 10-20 करोड़ के बनल हो आ हमनी देखी सन, तक खेसारी लाल यादव तारा लोग खातिर लेके आ गई बारन रंगदे बसंती। फिल्म में तारा लोग के मन पसंद सब कुछ देखे के मिली। टैंक में से बम निकली, हेलीकॉप्टर उड़ी, गाड़ी फाटी और ना जाने का हुई। आज थोड़ा सा लव स्टोरी रही। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। अब तू लोग ई मत सोचे लगे लोग कि खेसारी लाल के महीना में 4-4 गो फिल्म के ट्रेलर टीजर आ जाला, तो ना, ई उ सब में से सबसे मस्त बा। आ ई फिल्म के बजट कम से कम 10-20 करोड़ बा। आ केहू भी ई फिल्म के घटिया खराब कही तो हमार अच्छा ना लगे। हम कहे ते कहबे ए बाबा आई लइकवा देखा ना कहत फिल्म खराब बा। माई के 14 मामो तेरा बहन के 14 महावीर वाला, तेरा मैया के 14 वाला।